ദശകം പന്ത്രണ്ട് ദശരഥ നിര്യാണം രാമന്റെ വനവാസവും തനിക്ക് ലഭിച്ച മുനിശാപവും ഓർത്ത് ദുഃഖനിവാരണത്തിനായി നിവാരണത്തിനായി രാമ രാമ എന്ന നാമം ജപിച്ച് ദശരഥൻ ഭൂമി വെടിഞ്ഞപ്പോൾ അയോധ്യ സന്ധ്യാസമയത്തെ ആകാശം പോലെ സൂര്യനൊഴിഞ്ഞ് ചന്ദ്രനുദിക്കാത്ത ആകാശം പോലെയായി ദുസ്വപ്നങ്ങൾ കണ്ട് വാടിയ മുഖത്തോടു കൂടിയവനായ ഭരതൻ വസിഷ്ഠന്റെ സന്ദേശം ലഭിച്ചപ്പോൾ മുന്നിൽ പോകുന്നവരെ പിന്നിലാക്കി യോധ്യയിലെത്തി അച്ഛൻ്റെ മരണത്തിൽ ദുഃഖിതനും മാതാവിൻ്റെ ദുഷ്കൃതത്തിൽ കുപിതനുമാണെങ്കിലും ഭരതൻ കൗസല്യയുടെ അരികിലെത്തി മാപ്പു ചോദിച്ചു മന്ധരയെ വധിക്കുവാൻ തുടങ്ങിയ ശത്രുഘ്നനെ സ്ത്രീവധത്തിൽ നിന്നും പിന്തിരിപ്പിച്ച് ധർമ്മമനുഷ്ഠിച്ചു रापविद्धस्य मणेरिवाथो दुरापदां ते विमृशन् विषण्ण सुरापगायास्सडादुदी च पुराययातः शरथः सुमन्त्रद्व्याहृतैस्त्वद्वनयानवृ तै उद्वेलतापो व्यलपन् नृपस्त्वाम् अध्यापयन् वृद्धरघो व्रतं त्वाम् अद्यापि जीवामि जरन्निहेति अन्धर्शिशापं परिपाकिनं तम् अन्तर्वहन् धन्यो रमण्यामनृणः पिता ते त्वन्नामपीयूषभुगापनाकम् दिवा दवीयो हरिनाङ्कयेयं प्रवासिदाहस्करयोपमेया कालं कियन्तम् ि दुर्विलासं निक्षिप्य तैले नृपते शरीरं रक्षत्सु मौलेषु वशी वसिष्ठ आनाय दूनाननम् सानुजमस्य सूनुम् चिरागतश्चिन्तनमन्दचेता पुरौकसः प्रेक्ष्य स शोकमूकान् पुरोगम स्वस्य पितुर्निकेतं पुरो चरान्विधाय निरीक्ष्यतां निरसंशयानं परोक्ष हेतुःपतितशुचायम् प्रतीक्षितस्वागमयाथ मात्रा स्वदाक्ष्यमुत्थाप्यमुदा शशंसे समातुराक्रोशवरेण तेन क्षमातुरासाहि कृतेग्निसत्सा समापिताशेषपितृक्रियेण क्षमापिता ते जननी दुर्जल्पलब्धां शुकभूषणाभामज्जत्प्रभुज्ञाबनां जिखां सुकुब्जां विकृष्य स्मृतिकीर्तिहानि पूज्यां चकारश्रुतकीर्तिजा स्वार्थे भृतं पार्थिवताप्तितीर्थम् तीर्थोदगं मूर्धनि तेऽभिषेक्ष्यन् सार्धं समस्तैर्भरतप्रदस्थे वार्तं समां वर्तय सङ्गमेश